तेच केन दगडा दिने। आओ। फेर काई काम छे का? अब काई मत कर, नुस मुको, मुको रे। हाव नी। हा, तर मुको रे रच। तो स्वर्गवासी मारो काका। आओ, एगो। कमीत कमी होना 18 दन वेगे। वारे भाई चलेगो। केवढी? वरकू वाटेन चलेगो, आयाचे वाटेन चलेगो वरकू। आयाचे वाटेन गो। हा, आज तमार वाटेन देखो, तम कुणसी वाटेन जाओ जो बोले, तमारो तम देखो। अब हमार वाट तो बंद बंद करीची, एवढीन काई, ओवढीन काई, एवढीन काई, एवढीन काई। दाबादुबी खेचाखाची भुजाभाजीच महाराज। आणि भुजाभाजी मत करा। हाव। तो हाव। ये जीवन एक बार मळो, दुबार मळेवाळो कोनी। मळेनी, मळेनी। और संत कहे, एक एक योनी कोटी कोटी फेरा। मन लागे वारा मानवाचा। ये सारू विचार करा। हाव। आयता कसेन करेर छ काई। वारे भाई बाबा। कोनी काई? संत किदे, क्षणोक्षणी हाची कराया विचार, तराया पार भवसिंधू। ये तरे सारू काई करू लागे? हा, विचार लागो, विचार। कोनी काई? हाव। देवान घेवान काई कमी वेनी। वेनी, वेनी, गंगारो पूर कमी वेनी। गंगारो पूर? कमी वेनी, खाल्या रुंगळी जन दाट जावच महाराज। हा। हाव। कारण संत केले दादा। हाव। काहीतरी करू लागे, केल्याने काही नाही। हा, हा, न केल्याने काहीच नाही। केती वेनी। हा, करू करू लागे। वा रे वा। और संत कमेलच। काई? पहिली मुद्रा जोग जुगाव, दुसरी मुद्रा प्रेम समाव। तिसरो मुद्रा अगमागोचर भारी, चौथो मुद्रा घेत स्वारी, स्वार्थ अगम तान लगाई। 10वें द्वार में त्यागे समाई, जन्म मरण का खटपट मिटाई। दादा, हाव। ओ संत मिटावेंगे। आपणेन मिटावो पण ई संसार मिटरो कोनी कबाला रे। मरणेचो रोगडा दबा दबा। सेवालाल मिटागो। रामराव बापू मिटागो। ईश्वर सिंग बापू मिटागो। शिवचरण बापू मिटाय लागछ। हनुमान। तू मिटाय लागत नी। आम्हाला जायला। तू आज तारो मिटायची नी, आज तन खाली। कोनी काई? हा। संत कमेला दादा करण काई छ? हा, हा। मारो भेनोई केलागो गणेन। वारे भाई वा। गणपती। हाव, गण। गण केलागो। हाव, गण आज गणपती कच। आणि नामदेव महाराज। हाव, गणपती पूजरच गणपती। कुणसो गणपती पूजो? गणपती खूप छ महाराज, एक पूजेन पुरे नी रे। कोनी काई? गणपती, गणपती करन काले पांजरेम धुवा धुई कुटा काटी वेगी। सेवालाल महाराज कसा महाराजच होते रीते असे कराय। हा, वो तर दादा। हो। वेरो विषय छ। गणपती नादी मत लागो, वेंडो कर लागो। वेंडो कर लागो? हा, बा। हा, वेंडो तो ओडी जावच नी। हा। लंगडो कोनी गो बाई? हा, म्हणजे? लंगडो। जावच रे। कारण काय छ? का? अगं मारुया जगरिया। महाबलीन का हाक मारे? वली छोर कन वली, वली, तमार रोग मिटाव तू रोग। महाबली। महाबली छोर कन। कोनी काई? हाव रे। तू काय करत? और वली ती दावे ताळी बजरे तो, तो कसे बजते? संत केमेले दादा। हाव। काय केमेले? काय? वो आपणेन खेळावच। पराव स्वयंबाद संरक्षण करच। श्वास, श्वास भरताळी शिल्लक उरीच महाबली। और नाम महाबलीच। महाबली। और वाट मत जाओ तो भली। कोनी काय? हा। कारण काय? या तो वंदन किदे? किदे, किदे? कसे सारू? भुली बस पार कर मावली। कोनी काय? हाव। भुली जर पाडली तो काय वेजाय? बस हमार से ढुली ढिली येतावस। कोनी काय? हाव। कारण मग गणपती कथे काय करायचं? काय रे? और कशा तर हाक करेर छ। हा, हा। जड बुद्धी हो तो सुजान। जावक जावक रेसी रते पत्थर बेनिशान। जो रेस, हा, दोरीर सौंदर्य म्हणजे मोठे रांगड रेते। देणार वेते मोठ वावडी माई छोडे। कोनी काई? टर, टर, टर नाळा रहो पर। सदा ना। टर फेरा जुजू घाव उमटतो आवर। केरो? वो या पर नाळा पर। कोनी काई? दादा, हो। वो साधु केर छ। हो। आदि, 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 परमेश्वरा, हा। तू आदि अनादि छी। अनंत काळेरो छी, आकार छेनी। दोन आकार। संत के ते अरे निराकार नाही जैसे आकार जे तुनी चराचर हरीशी भजे। कोनी? आकार छेनी, उकार छेनी, मकार छेनी, आखरी मार का मूळ माया छेनी। काही छेनी। हा, हा, हा। ओरे अंगर। अहो, तू छी रे प्रभु। कुण सदा गावन केमेले तो कुण छ? हा। कवीश्वर केमेले छ। वा रे भाई वा। ऊ शेरे अंगेरो छ। अच्छा। जो काई कच होना। स्वर। स्वर। कवी स्वर। कोनी काई? हो। ओ कबीर छ। वा भाई वा। करन दादा। हो। वो निर्मिती हमने किदो करन। आणि ये हम आते बोल रहे जा। कोनी काई? हो। ये तो काई के छ? काई? आदि अनादि। निर्गुण निराकारी छी। तारो आकार लागेनी। लागेनी। परमेश्वरा। हो। शेष साई भगवंता बिडो उठायो। हा, हा। बीजी बे वेगी। वेगी रा वेगी। तरी तारो वर्णन कोनी हो। कोनी होयो। ब्रह्मदेव बिडो उठायो। चार मुख वेगे। तरी तारो वर्णन वेगी। अब तो गुरु केली। वा रे, गुरु केली। अब तो आत्मा परिचिती जगत। हा। आत्मा परिचिती। हा, परिचिती। कडची परती। दादा। कडची परती। आत्मा परिचिती अनुभव लेणो। हा, अनुभव हीच खात्री। कोनी काई? हा। जेताणी आपण अनुभव लाच कोनी। होतानी काहीच कळेवाळो छेनी आपल्या हाती देव एक करुनी घ्यावा. तेणे विना सुख नाही जीवा. नाना, हो। ई जर कळगो, वो संत ई भजन बोलणी बी काई खरो छे। छेनी। ई देखावटी भक्ती छे। मनोरंजन छे। कोनी काई? हा। ऊ काई बोलो। हा। ऊ काई बोलो। हा। पण कळणो काई छे। छेनी रे। कोनी काई? हा, कहते मगर करत नाही, मुख से बडे लबाड। काला मुख करले के। के दरबार। सही के? दरबार। दरबारात जावं का काय? हा। हा। भारतीच राम। अब तो त्याचे दारू पीनच भजन बोल रे। हा, बरं, भारतीच राम राम कर ले रे। वा। हो। अब तो बाद मुकाबला वेगे। वेगे, लोकरू भली कजा मतलब तू मुकाबला भांडा मत जाओ। कोनी रे, वो मुकाबला करो मत करो तू रे। यार, बरोबर हमें नहीं घाल दीस बापू। कोनी कहे? आदि अनादि। कुणसो गण? भगवान, तोन मालम, म काई मालम? बोलेवाळेन मालम। बोलेवाळेन। और हम बोल के संकुच आ रहा है। हमेन काई मालम, संकुच होत ना काई। वाजे उजे छो, कसे छो लोक। कोनी काई? हा। कारण काय दादा, जना कोनी वेती खाका तू। दादा, हा। जना कोनी वेती कास पृथ्वी। तेव्हा गण होता श्रेष्ठी। कोनी काई? हा बरं। दादा। हाव। पृथ्वी वेती कोनी? हाव। पछ? आकाश आणि पृथ्वीचे वामन महाराज केदिने। केदिनो का? न होते जल, न होते थल, न होते मेरू मध्याचल, न होते आकाश मेघ, न होते चंद्र सूर्य दोन्ही, न होते जन्म पंचभूता। अवघा निराकार होता, निराकार लालबुंद तेथे काय होतं? गोसावी महाराज केदिने। भक्ती महाराज। कोनी काई? गोसावी महाराज। केदिने। कोनी काई? हा बरं। पण काई किया? हा, काई बी कोण आवाज कोणी, मग काई केलं, काई तो जाऊन काय करता? हा। आले हाताला। हा। कन्या किंवा पुत्र म्हणून काय सांगावे सभेला? सभेला। बस केन तरी देखाव रे। हा। हम तरी सदर जाया। आम्ही बी कदर रेचा। केती? येती। ये पडदे माते मार मारन काय? हा, नाही। सुभाष महाराज केदिनो हमारो। केदिनो? सबसे चुप भला। सन गाडी काढले। कारण दादा केत। हा, बरे। गुरु नमो रे। काय के? गुरु नमो रे सुधी बता रे मा। मत बटा, आज बोल मत बटा। कोनी काय? सब धर्म लेला ध्याने मा। सदा मोरी कर आठवण। वर पर भाई मत। अरे रे मोरो नाम भजे। वर पर चले गेलो गाडी रोडेरे बार। बार सोम संत से भराए, परम मंदिर में राख। जाते, जाते। नित दिन प्रेम खुशी से चाख। कोनी काय? कनाई खातो रन मिठो दाख। हा। हा, बरं। कारण काय? गुरु नमो रे। शिवा कतरा देरो छी तू? ए बाप। भगवान। हा, शिवा कतरा देरो छी? हमने इधर हाथ दिया। कतरा देरो छी मन कबा? हमें भरे तो रे पेट। मारा समजा। देख, कोण संत केबेचा? ई वेळारी धंदो छे मारो। पिसा लोणी मा। बापू, होय, महाराज, सवार। यार, 1 रुपया देर छेनी पेट्रोल भरन। नाही, नाही, बाबा, गर्दी भरू। पेट्रोल भरन वाट। गलती बरोबर ला। नमो रे। कमलेती निकळी वाट। हा, हा, हा। ओत माया देखण डाकण जोरीच वाट। अरे वा वा। भेंडिया बोतल गुदलसन कदा अमृतेर प्याला पियन जाय ऊपर। ये भजनेबद्दल अरुण मुरलीधर जाधव, डोकरारो पोतो, नंदगाम तांडा, ये बापू सावती हमार भजनी मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। बापूलाल देते जाओ रे, हती आई महाराज हमें बीके लगा दिए। ए गुरु। काय केला? आव हासरेची येतोय। हासेल, हासेल। उठा। वकिलेन पिसा लागत। हा, बरं। वकिलेन पिसा लागत। मारे माय जाता मनगटेन ताकद जोगताणी करायची कोण झुकेवाळा। हे पिसार व्यवसाय धंदो करली आजकाल हे भजन्या। अरे 10-10। मारे 20-20 हजार मांगरे राजा। अरे बापू, आज सावेत्रान 15,000 सकाळी तर बापू। बेनो काई नाही मला वाटत। काई? सावेत्रा काई नाही। ज्या सकाळी देखली ना सगळं। बाल बच्चा बिलकुल सर, आईस खारे, चिकू, बदाम, काजू। अरे डाकण लागत रे। हाव। डाकण लागत ना काय? हाव। कारण काय? हा। गुरु नमो रे। चौथे ठेसळेम सुंदर परी। वा, वा, वा। उभी नारी। वा रे। त्रिभुवनेरी सारी प्यारी। वा, वा। वाया करण कुंवारी। कुंवारी। कोणी का? आओ। आओ। दादा। आओ। ओ नारीती नातो जोडो, तमारो जीवन एवढो भलो विये। हा, विये, से जोडो, उंदुती इंदुन छोडो। उंदुती नातो जोडो, इंदुन छोडो, बस राग लगान बेस। अरे केवळ याचा साधू म्हणावा कोणासी। नित्य भोग परनारीशी। भोगुनी चौघ्या नारी। पाचवीची चाकरी। पाचवीच्या पलंगी गेला। अहो गेला, जन्म मरण तुका म्हणे जन्म संत भला। जन्म मरण नाही त्याला। अशी भोगो। हा, भोग रे। खूप भोग रे। हा। भोग, भोगन, भोग, भोगन ये असे हे थांब। कसे? ये हाडे गाठ जाता ताकद छेनी हाडा। हा। ए, बेसरे उदे मर गया खतम। मूछे मोठी निकाली, चामड़ा बारक्या निकाले। कोण सर? मायनो काय नाम वर आरोही कोणी। काय द्या करण केला। मौन द्या का ते? मौन द्या। पाचवा दिवस हे महा। गुरु देवदासे मानवा राखे। जीवनेरो उद्धार वच, जीवेरो। जीव तड़परो छ। हा। जीव आंधळो, खुळो, लंगडो, पांगळो छ, जाय सारू तरसरो छ दोस्तेर, आठवण कररो छ। पण वोन काई लागे जीवेना? और संत कमेल। हा। एकलो जा सकेनी। हा, काई लागे? देख, ये यूट्यूब वाले मला, मा गला मो सावळी तांडे निकल्या। वो यूट्यूब न लाय रे ती, एकलो डिग्री रे ती, बॅग फोका परत मेली रे ती, डिग्री रे ती, यूट्यूब सोबत येतो ना वरू, वरू यूट्यूब। कोनी काय? अरे वर सामान लागत। ना, ना। हा। वाट मालम जाई के लागो। हा। हम केला हा मारे छे। हा। तू ठिकाणी थांब। थांब। और संत कच, हा। मन पवन चित एकी करना। अरे भाई बाबा। सतगुरु से जाके मिलना। हा। चलो रे भाई। चारी घाट उतारो पार। कोनी काय? हा। दादा, हा। जेताणी आपण ये तीन वस्तू सुख जमेनी। हा, हा। तो कुणसी वात टिकेनी। साध्य तोची साधी नक्की उभाती जन्मांतरीची आपली हरती नावे। कोनी काय? हा। संत के मेरे। काय रे? सब केला का काई ब्रह्म विष्णु? महेश। महेश। हा। ये वरण छे। ये कालक्रमेण छे। कालक्रमेण छे ब्रह्म विष्णु महेश। ये काय गणतंत्र छे नी? शिवाजी महाराज मूर्ती जरा खालीच। हा, ये भजने बद्दल वामन हरी राठोड, ये मार बापू सामुती हमार भजनी मंडळी 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। असे ठोक ठोक आहे तो शिवालाल आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। ये सारी मार्ग मना करू छे। आंगा तो म कमीत कमी 7 वर्ष हुवो रो छे। बापू। आणि रमती मत घाल करो राजा। काई करू बापू? करो बापू। ए बापू, कोई मत दो रे हमार महाराजन। कोई दो बापू दो ले। जो हम का जानी। काय को छो? नाम सुचाव। जब रोज भी आई है, जो काय। मन पवनेरी करलो जोड़ी रे, जोड़ी जाई ठिकाणे उभा रे, मन करलो जोड़ी रे, जोड़ी जाई ठिकाणे उभा रे। मन पवनेरी करलो जोडी रे। जोडी नारी शिखरे ऊपर। शिखरे? ऊपर ना। मन पवनेरी एकी छेनी, सुभाष महाराज केला। हाव। आधी मन घ्यावे हाती। मग पूजावे गणपती, मन मुंडा, मग मुंडा, मग प्रभू धुंडा। कोनी? हाव। दादा, हो। येतानी आवरा कोनी? आवरा, आवरा नी। तो बापू, हो। खूप साधे वेळी। वेळी रे, घरे चले गे। माया नदीचे पाणी इकडे भले कुठे आभार। मोठ मोठ पोहणारे कचकच असलो पडतात फार। कोनी? असणार जारे, असणार जारे। निकाही थोडा असणार सुकारोच। घपला आहे वो। हाव। कारण काय? हाव। मन पवनेरी जोडी, जोडी ठिकाणे। पछ उदूर करे सारू काई लागी। दया सागरे माई बळद धोवा दोई। वा, वा। मनक्या कन दया छेई। छेई। ये बळद धरावच। मस्त धरावच। अब आपण पोळाम धोला तर आपण पाणी आप का पडरोच कर मस्त मस्त उंडे उंडे ले जा रे पाणी। गदळे म धोचा गदळे। तो काही छेनी, चोपड चांदी आकरा लियावाचा करे ना बांधीने चा। आवडा तळाव रे। हा, बरं। हिशोब जना करा बरं लिहा। शिवा महाराज तळा आहे, कनाच कोणती तळ्या बळद कोण घालवा, आता त्याला विचारावर बरं डबरा डोकरा धरून द्या। हा। आणि चालो बळद झूल ढाके रे। कारण काय? हा। विचार वर्तनी व्यसन टोचो। टोचू। जे ताणी म्हणजे विचार वर्तनी व्यसन टोचो कोण? कर केशी टोचून लागत असेल, कर, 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 रांग बळद चालत। नावरावचं बी। कारण के मन पवनेरी। काय के बापू? काय? क्षमा शांती. हा, तेथे देवाची वस्ती. ए मताडी बांधो. बांधू लाग आंगडी. नम्रता लीनता. हा, चांद्या कपाळे बांधू लागच. हा, एक आठ वात नाही तो आपण सुरू जाऊ. अरे, पोळा. तो क्या करणे नम्रता? बकरा. कथा लीनता. बकरा बळदू चांद्या कपाळे देखन, झूल मूल देखन, वो से देखन ताई बकरा केरो नी याडी. मार पोळा कना आवच, नी याडी. हनुमान कन झोल ढाकच, नी याडी मन हनु चांद्या कन लगाव. या बाबर सवार. बेटा थांब. तो चांद्या लगावाळा रे. थांब बेटा, दवाळी रान दसरा आवाज करा, तो चांद्या, मटाटी, वो चक बांधन कोण वाट लगाडच के लागू पोळा फेरा. का? पोळा फेरा. या बाबत. हा, तो दसरा. हा. वाटत देखायचं शिवाजी महाराज. हा. असा बकरा आता कमीत कमी 50 बकरा कटच महाराज. तोर मालम छ, आता आहे तुम्ही काय तो? हो, खामेलो छु. खामेलो? आवतान ते मेले. अरे, तो तोर मालकरी कर बापू. अरे, मन आता आवतान ते मेले, मग बकरा घट जगाव महाराज छु. आता पण हाकालो महाराज छेनी. घट जगाव. अरे, पण माहिती की दादा, माहिती बकरा खाऊन छु नी. बचे. नाही खाऊन छु, शिवा. खाईश नी करन के रे. हा. खाऊन छु. जेती सुकारो रे तू खाऊ. ये हातेती खाऊन छु, पण ये हातेन कळे तू. वा रे वा. तम ये हातेन खरा ना दुसरे सुनावचो, देखो, हमरा हात वास कोनी. वसो वास कोनी. कोणी संत के यार निद्रा भय मैथुन. हा. त्याचे केलावे दंडन. दंडन. कोनी काई? हा. दंडन करू लागत यार भय मैथुन निंद्रा. कोनी काई? जन दंडन करिया, हा. जन कृष्ण भगवान को मनुष्य देहाचे निदान जाण पडता, ज्ञान वेगळोच करा को मनुष्यरो. हा. ज्ञान छेनी रा. कारण काय? नाही बहादुरी करा, जोडी रे, जोडी रे, शिकारे. बहादुरी करा, जोडी रे, जोडी रे, शिकारे. ए नागपूर बारा. दयारी देखावे ढोरे. शोभा झाला रे. ए बाहेर पैदाना रे. जोडी काय के? काय? भक्तीरी नाक. वा, वा. धूळ फुटे पर. फुटे पर चाहे फुटे पर. दयारी. झालर शोभादार दिखावा. कोनी काय? हाव. शोभादार दिखावा जळ कुर्ती. हा. बारकीस बारकीस ठोकळा आली पण शोभादार दिखाई नाही. शोभादार दिखावा मोर रस पोसा आवडा आवडा. शोभादार दिखावा वन कच मोर वन कच भक्ती पोला. हा. जळ कुबडी. नाही, झालं. झालं का सुरू? असो काय? हा. झालं गेलं कोण नाचेल? हा. हा? हा. ओ संत कमल नाना. काही. गुरु देवीदास रो खेळ रे. अरे कवी धर्मा करा रे घर होय, बाबेरी मावे. ए भंगीर करे बोला रे, दोरी रे. ए बहादुरी. संत काही को? देवीदास केरो. काय केरो? काही. गाडी फस्या देख डेराम काढ. काढ बाजून लगा मार्गेर. गाडी? हमार गाडी डेरा मार लगी. हा. हम केरेचा ढेर दबाय जोर करेचा, पण आंग डेरा से डेरा, चोपनेर डेरा रेते तिथे. अब कळले की चोपनेर डेरा. अब कळे लागो चोपनेर डेरा करतेच. आंगडी आंगडी कळतो तो कोनी. हा, तो आंग पेना काय रे? हा. चोपनेर डेरा रे. डेरा रे डेरा, लोकून वाटत तनकान हगाव. अब शिवा काही किदो? आंग्यात चला. मग एवढी चले गो. शिवा मालूम रे, सावळी शिवा कसो काय? शिवा का देख, भिया झारोची. झारोची. पण तोल सांभाळन जो. सांभाळन जो. काय? तोल. तोल सांभाळन जो. चाल. निकळो मांग. हा. खरो मेरे चोपने दे. हा. न्याय शिवार केरोच. फक्त केरोच. काय? जाग सांभाळन तोल चाल. चाल का मग केरोच आणि झोप चले गो, चले गो. शिवा होटो पर्यंत दिटो. दिटो. काय केरो? हा. काय केलं? काय? ए वेड्या! हो. हात पग हाला मत. हात पग हाला मत. तू काय रे बाबा, हात पग मत. काय केलं? हात पग मत हाला. तू काय जान बेजो केलो येत? हात पग हालार हेट जावाचं. तोंडाला छे. हा. पछ. हो. खुबऱ्या गोष्टी वार मन भार काढा. हा. भार काढ देसा. काय? वावडी छ. वावडी छ. कत? आंग छ दर्शक. कत? आंग रे दर्शक. महाराज कोनी को काय रे? हा. कत? कत? को बाप मत काय मला कुछ कधी. काय करो बापू? ध्यान कोनी दिनो. ध्यान कोनी दिनो? हा, ध्यान रखावं लागत. हा. शिकार जर करायचं. और आंग कुवा लार वावडी. शिकार करायचं नाही आपणेन. और साहित्य लागत, साहित्य. साहित्य लागत. हा. पण वो शिकार काही निकळतो तो ध्यान चाव. हा. तमार ध्यान छेनी आये भजने हो. छेनी. संत के, ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजाफलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. काय केलं? काय केलं? ध्यानमूलं गुरुमूर्ती. हा. पूजाफलं गुरुपदं. हा. मंत्रमूलं गुरुवाक्य. हा. मोक्षमूलं गुरुकृपा. गुरुपार, गुरुर कृपा जर री. निकळ जावा. कोनी काय? दादा, बस काय हो गो? चला गो वावडी पर. हा बा. पाणी सब छेनी देखे नको. वा रे वा. अब कसे मरे जाऊन ये? खिचडे बरोबर आहे माटी. हा, हो नी. हा, हो नी. हा, देसपटी धूड कसं रच? हुशारी तरी आम्ही चिकळ चट रचू. देसपटी धूड. चिकळ चिकळ रच महाराज. ऊपर चढन दिलो. हा, बरं. एक बाई पाणी डोर री होती, एक बाई. हा, बरं. पाणी डोर री ती. डोर री. अहो, बाईकनी येऊन पोरं मागले, हाको धोलो, ह्यामुळे केलं. देखेन पाणी. पाणी देखेन गेलो, टांग सरकी पाय पडे. निकळ गो. अहो, तो शिवा कोतो गेलो, पण हात पग मत हाला. हा, बरं. थोडं थोडं बरं. हेट जारो, ऊंच जारो, हेट जारो, ऊंच जारो, कुचकी खारो, कुचकी खारो, आपण मरू, पच मरू. पण वो बाई कचा? काय रा? ए, झाडिया. अरे, हात हाला, पग हाला. ही तो बात पडे निकळ मला. अरे. एकच गेलो, हात पग मत हाला. अरे, एकच हात पग हाला. एकच? हात पग हाला. ही तो पटे नाही. ही तो काही केलंच. दादा, हो. पटाव. हो. बरोबर. जसं जसं टाइम पडत. वसो वसो पडत जावं. जसं जसं भोग्या मिळत. अरे वसो. वसो वसो रात काळ. लागच. काय? लागच. खरं दादा संत कच. काय? गाडी बसी रे तारी डेरे. संत कुंबडी मार कच, कुड तसे जग देख वेडा ढोळा. म्हणून कनवळा येत असे. संत कुंबडी मार मारन केला. केरे रे, केरे. आपण सामळ रे जा. आबाला मार भेनो कुंबडी मार मारन केरो. काय? जरा देखो रे, देखो. देखो रे जवान. हा, कारण जवान सवान वेरे जल्दी, जल्दी. जल्दी. कधी वेरे सवान? खूप वेसरेच महाराज, घणो वेसरेच, बेकार वेसरेच, आप तो मुकाबला म्हणून लागलो. कारण घ्यायचं. गाडी बंद येणे. भक्ती प्रकार अनेक होत. सीधी सीधी पाणी भरत आहे, काही छोडा ना अंग बेजो. संत केला. काय? मग कोण कारभारी केलं? हा बा. काय केले? हा, मी ना. भक्ती प्रकार अनेक. सीधी सीधी पाणी भरत आहे. जेरे घर रिधी सिधी पाणी भरत आहे. हा. पण मला वायाची उपाधी के मेले? अरे. कसे सारू? वा, आपण काय मालूम कसे सारू छे? मार सांगतात घालत महाराज लोक. बाबा, केरे कोण रुपये? तमार तम आपली आपण करावे सोडवून संसार बंधन तोडावे की हमार सम तमार संसार घालो तुमरा. अनु कधी वात झाली आहे काय? कारण काय? गाडी बस ये रे. संत कवी काई? नाडी अभ्यास करना। वा रे वा, काई एक दनेन रोग। काई एक दनेन रोग सताना। हा बरं, देखा देख लिया रोग, घटे का बडा लिया रोग। कोण कच? हा, बंसी भियान मालम छ रोग कतरा लागत होतो। काई केमेलच? काई? भक्ती किया तो उलटो टंगड़ो लागेच। वा रे वा वा। अब ये सारे काही बोल। हा। शेतकरी बना। लागा लुगा। भोई बना। लागा लुगा। भक्ती किया। वट मागले नाही। हो। अरे बघ रे। गाडी बस।